तो जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं दिनेश कुमार ध्रुव स्वागत करत हूँ आप सबके हमर फिर से एक नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज की वीडियो ला जरूर देखो, काबर कि आज के वीडियो में हमन कुछ अलगे करने वाला हन। और अलगे का करने वाला हन, अभी ले अगर बता दूँ तो जेन अलगे करत हन, ओकर मजा किरकिर होगे। तो आप मन वीडियो में देखो आगे, और बाकी मैं ज़्यादा कुछ तो नहीं कहूँ। चलो वीडियो ला इही में स्टार्ट करथन, ज़्यादा नहीं कहिके, काबर कि बेरा अब्बड़ होगे और काम हमर करा बहुत अकन है। और देखो काम जेन हेवय करे बर पूरा संगवारी तो नहीं आए, लेकिन हम चार झन अभी हवन, 10 झन में सिर्फ चार झन अभी आए हवय। और वो मन आही, ओकर बाद फिर कतना टाइम नहीं जाने, लेकिन अभी हमन ला ये काम अभी स्टार्ट करना है। तो का करना है, अभी तैयारी देख सकत हो, गैस है, कुछ बनाना है हमन ला। और कुछ का बता देत हूँ, खीर पूड़ी बनाना है, उहू करीबन 250 लइका मन बर प्रसाद बनाना है और प्रसाद बना के बांटना है। तो अभी फिलहाल स्टार्ट नहीं होय, तो स्टार्ट करथन अभी, ओकर बाद फिर देखो वीडियो में आगू कैसे कैसे होथे, का एमा प्रॉब्लम होथे, का हमला परिस्थिति के सामना करे ला पड़थे, उतना झन बर बनाना है। वो पहली बार सब नौसिखिया बंदा हेवय, एमा के सब मोरे भर बर बिहाव होय, त थोक बहुत बर बिहाव होय, त रांधे गढ़े ललवा जा जानथे, मन जानथे धन नहीं जानो। तो चलो बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, कुछ भी काम ला करे के पहले हम पूजा पाठ जरूर करथन। तो पहले पूजा कर लेथन, ओकर बाद फिर आप लोग आगे दिखाबो। तो जैसे कि आप मन जानता हो कि कुछ भी काम करे से पहले हमारे एक परंपरा है कि हमन पूजा पाठ जरूर करथन। तो पूजा पाठ में आप मोला देखे हो कि मैं नारियल वगैरह फोड़ा हूँ, तो कौन नारियल है, ओला हमारे महेश भाई अभी फोड़त हे। तो बने रहो वीडियो में, दिखाथन पूरा आज बनाबो तेकर वीडियो। फाइनली संगवारी हो, काम चालू हो गए। और एती ये ह नारियल किसत हे, ओकर बाद एती आटा साने के चालू हो गए। अब हमर बाबा लौंग इलायची ल सबे करत हे, एती बांगा माड़ गए खीर बर बने बर। तो ये अभी बनत हमर खीर। खीर ला बनाए बर सब चीज हम डल गए। अब देखथन चुरो के एला बनाना एकदम पतला। अउ एती बाकी पूड़ी के बर घलो तैयारी हो गया है। वो एकर चपके उपके के सामान लाल गए है, ओकर बाद फिर एहू तो फाइनली खीर बन के तैयार हो गए है। तो फाइनली खीर बन के तैयार हो गए है। अब चालू हो गए मेकिंग हमर बनाए के पूड़ी के चपका चालू। तो अब ये पूड़ी बना के चालू हो गए, तेल और कढ़ाई माड़ गए और ये चपक रहे, मतलब बेल रहे हुआ आगे हवा, ओकर बनाबो। जैसे कि देख पात हव, पूड़ी बने अभी चलत हे, गर्मी इतना है कि पूछ मत। यहाँ लाइन तो ये देखो, बने के लाल लाल पूड़ी हमर बने के चालू हो गया। अभी मन सब लगे हैं बनाए बर। बनते जात हे। संगवारी हो, लगभग हमर काम हा अंतिम पड़ाव की ओर हेवय। जैसे कि आप देख पात हो, लास्ट टाइम हमन और इसने डलई चलत हे, काहे लेट हो गए थोड़ा से बनाए बर हमन ला, बहुत सारा बनाए ओकर वजह से। मैं मतलब बहुत जल्दी आ गया, 250 बजे। लगभग 700-800 बने हैं। 9 किलो आटा के बनत हे पूड़ी, तो ओकर वजह से आप जतना आदमी सोच रहे हैं उतना झन मन आ नहीं पाइस हमर मदद करे बर, तो ओकर वजह से थोड़ा सा लेट हो गया, लइका मन घलो ये होत हे। हाँ, तो हमन खुद अपन मेहनत करके बना के अपन हाथ से खीर और पूड़ी ला खवाना चाहते हैं। ओकर वजह से आप सब वीडियो से देखो, अभी सब लस खा गए बनावत बनावत, सब एती बैठे लस खाए, तो सब मेहनत करे अच्छा, तो मेहनत के फल जेन है अच्छा मीठा होथे, तो मीठा के रूप में हमर खीर और खारा के रूप में पूड़ी। तो थोड़ा देर बाद आपके जेन इंतजार करत हो कि लइका मन के कैसे टाइप के देखी के, ओला देखे बर झन भुलाहू, लगे रहो वीडियो में, देख बनत रहो। फाइनली हमन बनाए के बाद, हाँ, बनाए के बाद बांटे के चालू कर देन हमर स्कूल में। ये प्राइमरी स्कूल है, अभी होते ही मिडिल स्कूल में होए के बाद फिर ओमा चलबो। तो इमन मटका फोड़ भी करिस हे, लेकिन हमन बनाए के वजह से मटका फोड़ कर देखे नहीं पाएन। मटका फोड़ के वीडियो जरूर सर करा मांग के आप ला दिखाबो, इमन जेन मटका फोड़ करिस ओकर। और बाकी प्रसाद बहुत लेट से आइस हे, लइका मन असकटा गे हे। अबे हमर भांटो जेन देवत हे। चलो, चलो, ठीक है, चलो। चलो, ठीक है, आराम से जाओ। तो संगवारी हो, ये जेन मोर सपना रहिस हे, पिछले साल के रहिस हे कि मैं यहाँ कुछ भी यहाँ देते हूँ, ऐसे करके, मतलब, हमर गांव के जेन युवा साथी हैं, सब मिल के यहाँ कुछ जेन नेवता भोज टाइप के करो, नेवता भोज जेन प्रक्रिया चालू रहिस हे पिछले साल से, तो मोला जानकारी हो गई, तो पिछले साल से मैं सोच रहा हूँ कि यहाँ देबो ऐसे करके। तो पिछले साल नहीं बन पा रहिस हे, हमर जेन असमंजसता है, मतलब समानता है, तो ओकर वजह से नहीं हो पाइस, लेकिन ये इधर बन गए, बने के बाद पूरा साथी मिल के फिर देवत हे, जैसे कि आप देख पाते हो। देखो वीडियो ला आगू। तो ये हमर सब युवा साथी मन है। मैडम सर मन ला देबर किसे करबो? दे दो ना, हम निकाल के। तो ये क्लास हरे पाँचवीं, इमन बने रहिसे, का बने रहे हो? राधा कृष्ण मटकी फोड़े तो। तो चलो, कल जन्माष्टमी के सेती आज यहाँ स्कूल में जन्माष्टमी मनाए गिस हे, और ओकर उपलक्ष्य में, अब ओकर उपलक्ष्य नहीं कहूँ, हमर पहले के ही प्लान रहिसे कि यहाँ नेवता भोज कराबो ऐसे करके। तो अच्छा भी हो गया, प्रसाद के रूप में खीर पूड़ी यहाँ हमर द्वारा जेन है बंट घलो गे। तो फाइनली संगवारी हो, पूरा लइका मन ला स्कूल के जेन है, जेन हमन बना रहे हैं प्रसाद खीरा पूड़ी, पूरा देवा गे, बटा गे। और देवाए के बाद हमन जैसे कि सोचत रहेन, बनात रहेन तो कम मत पड़े ऐसे करके, लेकिन कम तो नहीं पड़ी। भगवान की से असीम ये है कि बाँच गे और बाँचे, वो जो बाँचे तेन देखथन, और एती होही तेन मिला या तो फिर हमन बाकी आप जानते हो। तो संगवारी हो, फाइनली स्कूल में लइका मन ला नेवता भोज के माध्यम से प्रसाद टाइप के खीर पूड़ी दे के बाद अब हमन आथन फिर से हमर पंचायत भवन में। पंचायत भवन में बनाएन यहाँ एकर पूरा सामान ला। तो अब हो गया लइका मन के छुट्टी, अपन अपन घर चलिस, सरो मन स्कूल ला बंद करत हे, ओकर जाथे, वहू मन अपन जाथन। तो आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, और बने लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल सब्सक्राइब कर दू, और संगे संग बेल आइकन के घंटी ला ठिनठिना दू। तो ओकरे साथ दव विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो, अपन अपन काम बुता में व्यस्त रहो। हटो जी, हटो जी, हटो जी, हटो। अरे, सुनो, इसको कुछ नहीं मिला है, जो लूटने के लिए आ रहे हैं तुम्हें। दूर रहो, चलो। दूर रहो, दूर रहो, दूर रहो। चलो, चलो बच्चों, दूर रहो। दूर रहो, इससे दूर रहो। दूर रहो। भारी घाम है यार, तगड़ा। मार डालो। मार डालो, मार।